ल्यो बुआ पाणी। के बात होगी बुआ, इयां चिंता में क्यां में बैठे हो? के बताऊं बेटा, मेरे तो टेंशन हो रही है बहुत ही मोटी। टेंशन? के बात की टेंशन हो रही है बुआ? बेटा, टेंशन तो आ हो रही है, एक ही टिंगर है, कहणा को कोनी जम्मा ही, आवारा टिंगरां सागै फिरै सारा दिन मोटरसाइकिल पर, जाण भी ना हो तो नशो करै वो। अब करूँ तो करूँ के? हाँ, आ तो समस्या ही है बुआ। के करां अब? थाने सही बताऊं नी, थारे एकलां की आ टेंशन कोनी बुआ, आजकल सारां का ही टेंशन है। टाबर की सुणेंगा ही कोनी किंगा ही, आप आप की मन मर्जी करै। बाकी बुआ, थाने एक सुझाव द्यूं के, थे मानो तो? बेटा बता दे, मैं तो मान जीस्यूं। मैं इयां कहूँ, इयां तो वो मानै कोनी, थे समझा के देख लियो। मैं कहूँ बींगो ब्याह कर द्यो। ब्याह? हाँ बुआ, ब्याह कर द्यो बींगो। ब्याह बाद में मोटा मोटा सुधर जावै, वो ही सुधर जीसी। बेटा, अगलो जिस छोरी दे नी, बहुत किस देखै। मैं के करूं बेटा, वो तो पढ़ेड़ो ही कोनी, 12वीं में तीन बार फेल हो गयो। काम वो करै नी, धंधो वो करै नी, पढ़ेड़ो वो कोनी, की मिस बींगो रिश्तो करवा द्यूं? अर कठै भी कोई बुझी पड़ी है बींगे कर्मां में। अरे बुआ, तो देख ल्यो एकर, के ठा कोई कर्मां कारी लाग ही जावै। अपन ब्याह तो करनो पड़ेगो, आ तो है कोनी करनो कोनी है। अरे के ठा फेर बाद में सुधर जावै वो, हो सकै ब्याह के नाम पर ही सुधर जावै पहला। कोई तो छोरी दे ही देसी, आपां बातचीत खोल ल्यांगा रामू बांग सागै। बाई, ब्याह एक म्हारे पड़ोस में बाई है, बा या कह भी म्हारे ने एक छोरी साथ रिश्तो करवा द्यां। मैं तो कहूँ बीने बुला ल्यां या तो फिर। हाँ, तो नेक काम में देर क्यां की है, बुला ल्यो, बातचीत कर ल्यांगा आपां। बेटा, मेरी बात सुण, मैं बीने बुलाऊं, की तो थोड़ो बहुत मैं कह स्यूं और की थोड़ो बहुत तू भी तो कह देगी। अरे बुआ, क्यों कोनी, थे के दूसरा थोड़ी हो, कोई बात कोनी, थे बुलाओ वाने, आपां दोनों ही बात कर लेस्यां। ठीक है, मैं बुलाऊं। हेलो, हाँ, राम राम बेटा, राम राम। हाँ बेटा, हाँ, तू वो रिश्तो कही नी, तू म्हारे घरे आ जा, सागे तो मेरे भतीजे की बहू आ रही है, सागे मैं हूँ। कोई बात तू मेरे को पूछ, कोई बात तू मेरे भतीजे की बहू को पूछ, भी थारे जच्चे तो थे हाँ कर दियो, नहीं तो देख लियो। हाँ, थे आ जाओ, कोई बात नहीं। हाँ, आ जाओ। ठीक है बेटा। के कह बुआ, आवे है के? हाँ बेटा, बे आण लाग रहे हैं। चलो ठीक है बुआ, बे आ जाए इत्ते मैं चाह बना द्यूं। वो गिलास भी ले जा। ले भाई, छोरा को रिश्तो हो जाए, के बेरो सुधर ही जावे। वो सुधर जाए नी, मैं तो गंगा नहाई हो जाऊं। मेरे तो एक ही टेंशन है बस। फोन किंगो आ गयो? हाँ बेटा। अच्छा, तू कोनी आवेगी? अच्छा, छोरी की बहन आवे। अच्छा, कोई नी भाई, भेज दियो थे। हाँ, कोई नी, ठीक है, ठीक है जी। ले भाई, छोरी की बहन आवे, मैं तो कहूँ हे राम, घर बार छोरो सारों की पसंद आ जाए, मेरा बीरनी आ जाए। जी, राम राम। राम राम जी, राम राम। और क्या, ठीक हो? ठीक हूँ। शालू, बेटा, एक गिलास पाणी लेके आई। थारे आण में कोई दिक्कत तो कोनी हुई? ना जी, कोई दिक्कत कोनी। दिक्कत क्यां की हुई? फिर तो ठीक है। थाने बे बाई होरां भेजी है के? हाँ, बाई होरां ही कह्यो मन्ने तो। ठीक है जी, बे म्हारे सागे ही बात करके गया। अच्छा। थे छोरी का बहन हो के? हाँ, मैं मोटी बहन हूँ, मैं दो बहना बहना ही हाँ। अच्छा। वा मेरे कन्ने ही रहवे, मतलब मैं ही पाली पोसी, पढ़ाई लिखाई बीने। अच्छा। तो मेरे कन्ने ही रहवे, फिर मैं ही देखना तो। तो थारी मम्मी पापा, बहन भाई कोई और? मम्मी पापा तो म्हारे है कोनी, छोटा छोटा ही जदी गुजर गया मम्मी। तो थारो भाई? तो भाई को तो म्हारे सागे कोई आणो जाणो कोनी, बीने मैं ही पाली पोसी तो मैं ही ब्याणी है, मैं ही करांगा जियां कुछ करनो है भी। कोई बात नहीं जी, थे नी चप्पल खोल के ऊपर सावल बैठ जो। इन्ना हो जो। ल्यो जी पाणी। बेटा, ये है छोरी की बेन, ये अपने भैया ने देखण खातर आया है। अच्छा, बहन आई है के? तो थे तो क्यों आनी, जका बिचौलिया बे आन लाग रहे है? बेटा, बिचौलिया को फोन आ गयो, तो बीन कोई और अगर रिश्तो कराओ, बे बीन चल गया, तो बे या कहे भी छोरी की बहन आवे। अब मैं बाई ने पूछ्यो, अब बाई या कहे भी म्हारे तो माँ बाप तो है कोनी, भाई है वो, वो भरसक बोले चाले कोनी, एक बहन है, बीने मैं ही पाली पोसी, मैं ही देखण खातर आई हूँ, अन बाई करनो जो कुछ करनो है। हाँ, तो के बात है बुआ, मोटी बहन है, माँ समान ही मान लियो, कोई बात कोनी जी। थे आ गया देखण खातर, थाने अच्छी तरियां बतावांगा मैं टाबर के बारे में, थाने जी ठीक लागे तो रिश्तो कर लियो। चलो। क्यों बुआ? सही है। तो थारी छोरी कितनी पढ़ेड़ी है? मेरी बहन की तो जी बी.कॉम करेड़ी है। कॉम? वो तो बढ़िया ही है, घर को जितो काम करसी बित्तो ही सही है। अब मेरो छोरो है नी, मेरे सारा, सारा घर को काम करा दिया, इनमें के बड़ी बात है? आ तो जितो काम करे बित्तो ही सही है। बुआ। हाँ। हाउस रखो, ए काम की बात कोन करे, ए पढ़ाई की बात करे, डिग्री होवे बी.कॉम, बा करेड़ी है आंग छोरी की। तो मैं, थारी छोरी कितनी बार करी है? बुआ, एक करी होवे, बा कितनी बारी कोनी होवे। अरे मेरे छोरे दो बार कर ली फिर। आंग कहण को मतलब है जी, पढ़ाई पूरी करेड़ी है छोरे की, होशियार बहुत है पढ़ाई में, नौकरी लाग जी सी, और कमाऊ भी बहुत है, काम बहुत करे घर को और खेत को सारो। हाँ, और बताओ, थने के पूछना है, वो मैं बता दूंगी फटाफट। मन्ने सारो ही बेरो है। बिया, मन्ने बहुत खुशी हुई, थारी छोरी काम कुम कर ले नी, मन्ने बहुत खुशी हुई। बाकी मन्ने भी घर गार तो ठीक ही दिखे, और थारो छोरो और देख ले। तो छोरो तो देख लियो जी, कोई बात कोनी, बाकी छोरो थाने देखते ही पसंद आ जाए, वही बात की गारंटी मैं ल्यूं। और थारी छोरी ने कोई दिक्कत कोनी होवे ब्याह बाद में, सारी सुख सुविधा है। क्यों बुआ? हाँ। एकर तो सारा ही के है, पर वो तो बाद में बेरो लगे। एकर बात में जी, देखो, कर्मा की बात होवे है, आपा देखा तो सारी चीज यहाँ, सातु सुख ही देखा छोरी खातर, अर बे सातु सुख देता ही तो है जी, ई बात की गारंटी है। कोई नहीं, घर बार तो म्हारा पसंद है, थारो छोरो और दिखा दीजिए। के बात होगी बुआ? की कोनी, वो छोरो तो पेपर देण खातर गएड़ो है नी। हाँ, तो कोई नहीं, आपा फोटो दिखा देस्या तो। एक फोटो में देखी, पसंद कर लियो थे छोरे ने, बाद में कोई नहीं, ये मेल मिलाप तो होतो ही रहसी। सही है, बिंग बात तो थारी छोरी अठे रहणो है। फोटो थोड़ी ना चलेगी, बुला के देखांगा, चला के देखांगा, इयां फोटो थोड़ी काम चलेगा। मैं इतनी ना छोटी सी ने पाली है, पोसी है, पढ़ाई है, लिखाई है। ओहो जी, थे तो समझो कोनी, छोरो दिखा स्या थाने, इयां तो मैं भी अब थारी छोरी इयां तो कोन के सागे ले गया और मैं भी देखा हो रहा है, मैं ही तो फोटो देखी पसंद करांगा। एकर थाने फोटो में आछो लागे, थे घर बार देख लियो, थारे जचे तो बाद में छोरे ने और बुला ले स्या, दूसरो और आ जियो देखण, सागे थारी छोरी लिए यो। सही है। और बाकी बे जिसा बाई है नी रिश्तो करावे, बे घर के कन्ने मेरी एक बहन हो घर है, मैं भी बहन ने बुला लियूं, मेरी बहन कनु और थे ट्राई कर लियो। हाँ। भी ट्राई होवे, पूछना सुना होवे, कोई ओसी पड़ोसी होवे, कोई सही बात बतावे, झूठी बात तो कोई बतावे कोनी। चलो ना, कोई बात नहीं। हाँ, हाँ। कोई नहीं, बान बुला ल्यांगा, थाने तसल्ली होवे, जदी रिश्तो करियो, हाँ भरियो, नहीं तो ना करियो, अपना कोई जबरदस्ती थोड़ी है। और थे चाय पानी पियो, ले बेटा शालू, तू चाय बना के लिया। ले आऊंगा। और पी के बाद आपा तेरी मौसी ने बुला लिया। चंगो। जी, बे थारी बहन है ना, बे म्हारा पड़ोसी है, तो थे बाने बुला लियो फोन करके, अगर बे कह देवेगा नी, तो मैं रिश्ते की हाँ कर देवांगा, फिर मैं छोरो ही कोन देखा। कोई नहीं, मेरी बहन ने तो मैं बुला लूंगी। हेलो, हाँ भाई, की है, तकड़ी है के? हाँ, मैं तो ठीक हूँ। तू या कर भाई, तू आ मेरे कने एक बार। हाँ, स्कूटी लेके आ जा, कोई बात नहीं, जरूरी काम है। हाँ, ठीक है, आ जा भाई। हाँ, फिर तो मार्केट में आई, फिर तो तन के है, जल्दी पहुँच जाएगी 5 मिनट में ही। आ जा भाई। आवे जी, मेरी बहन आवे। चाय पियो थे, इतनी देर में मेरी बहन आ जाएगी। चलो ठीक है, बुला लो। ले, भाई तो आ गया। राम राम भाई। राम राम जी सारा ने। बैठ जा भाई, कुर्सी दे बन। ले जी, मेरी बहन आ गई, मेरी बहन नू बात कर लियो तुम। भाई थे ना मेरे बहन के बारे में रिश्तो बढ़िया बता दियो, अगर थारो भाणजो सही है तो थे मन्ने बता दियो, मैं हाँ कर दूंगी। हाँ भाई बता, तन्ने के तेरे भांजे को बेरो कोनी? कित्तो सोहणो है, कित्तो कारू है, कित्तो काम करे, आवारा टिंगरां सागा बाहर फिरे कोनी। बस नीची गर्दन करके तो बाहर जावे, नीची गर्दन करके घरे आ जाए। मेरो छोरो तो ऊपर मुंह करके देखा कोनी। बता दे भाई तू, सही सही बताई। हाँ बुआ जी, सही सही बता द्यो थे। अब वो रिश्तो थारा हाथ में ही है, जे थे हाँ कर दी नी तो आंगी हाँ तो होएड़ी है। भाई, छोरा के परिवार में तो कोई कमी है कोनी। छोरा का माँ बाप बहुत अच्छा है, परिवार बहुत अच्छो है, घर में कोई चीज की कमी कोनी। लेकिन छोरो 10वीं फेल है। काम धंधो तो छोड़ो, सारा दिन आवारा टिंगरां सागे फालतू फिरे गलियां में। भाई, अब मैं इयां और सुण्यो है, वो नी टिंगरां सागे रल गए कि जियां गुटखा हो गया, दारू होगी, अर चिट्टो हो गयो, और पीण लाग गयो। देखो भाई, थे या सोचता होगा भी मैं आ बातां क्यों कहण लाग रही हूँ और क्यों बोलण लाग रही हूँ, लेकिन भाई, या सच्चाई है। भाई, आ बात सही है। अगर मैं झूठ बोलणो होवार तो मैं झूठ बोल दूँ यार, घणी बड़ाई कर दूँ यार, भी म्हारो छोरो इयां है, म्हारो छोरो इयां है। लेकिन नहीं, मैं सोचूं भी मेरी बहन को छोरो तो देखो खराब हो गयो, मैं कोन चाहूँ भी म्हारा छोरा के पीछे पीछे थारी छोरी की भी जिंदगी बर्बाद होवे। मैं इसो गलत काम कदी भी कोनी करूँ। भाई, जिसी बात ही बा मैं थाने बता दी, भी हो सके भी वो छोरो ठीक भी हो जाए, लेकिन जो सच्चाई वा मैं थाने बता दी। थारो जी करे तो थे हाँ भी कर सको, थारो जी करे थे ना भी कर सको। बाकी जिसी बात ही नी मौके की, बा मैं थाने बता दी। अब थे हाँ करनी है कि ना करनी है, बा थार पर डिपेंड करे। बुआ, थाने कियो कोनी हो के? ना बुलाओ यार थारी बेन ने। मन्ने बेरो के। वो बेरो करे करे पर सारे पर पाणी फेर दियो। अजी चुप करा लियो आने। भाई, मेरी सिर्फ एक आखिरी बात है, भी आपका बेटा का घर बसाण खातर नी, किंगी बेटी की जिंदगी बर्बाद नहीं करनी चाहिए, और ना मैं होण दूं। हे जी, इत्तो झूठ बोल के म्हारी छोरी लेणी चाहवा, माँ बारी छोरी है, थाने शर्म ही कोनी आई? मतलब, थारो छोरो तो आवारा फिरे, थे कोई इत्तो पढ़्यो है, लिख्यो है, म्हारी छोरी की जिंदगी बर्बाद करण खातर थे झूठ मार के रिश्तो करणो चाहवा। ये तो म्हारा पड़ोसी आवे नी, म्हाने ध्यान लागे नी। चलो ठीक है जी, राम राम। भाई, तन्ने शांति मिल गई कि मेरे छोरा को रिश्तो ना करा के? मेरी बात तो सुन भाई। तो झूठ बोल दे यार। भाई, आ सोच तेरी एकली की कोनी, कई मायतां की है, बिना नहीं है भी मैं म्हारो छोरो ब्याह ल्यांगा, अर ब्याह के बाद म्हारो छोरो सुधर जाएगो, लेकिन वो कद्दी कोन सुधरे। एक पराई बेटी की जिंदगी और बर्बाद हो जाए। भाई, थे इयां क्यों कोन समझो भी जिसो म्हारो जामेड़ो है, वो म्हारो ही कोन सुधर्यो, अर पीछे आएड़ी बा छोरियों कुकर सुधर जाएगो? थारी सोच इतनी घटिया क्यों है? थारा वर्गा घणा ही मायत है। बे इयां कह, म्हारो छोरो नी नशा पत्ता करे, चिट्टो लगावे, बीड़ी पिए, सिगरेट पिए, तंबाकू खावे, बींगो आपां ब्याह कर द्यां, पीछे आवेगी, बा इने सुधार देगी। थाने आ सोचनी चाहिए, पहला मैं म्हारा छोरा ने सुधारां, फेर इंगो ब्याह करां, ताकि लेरा आएड़ी भी सुखी और थे भी सुखी, थारो छोरो भी सुखी। लेकिन ना, थे तो एक है भी छोरो नशो करे, इंगो ब्याह कर द्यां, बा लेरा आओगी, बा सुधार देगी। लेकिन भाई, या सोच तेरी गलत है, जम्मा जम्मा धाप के गलत है। अरे बुआ, कमाल करो, झूठ क्यां में बोल दिया? अरे बिया देखे तो आंगी बात सही है कि छोरी की जिंदगी बर्बाद करण को आपां ने कोई हक कोनी। के बेरो बेटा सुधर ही जावा, अर तो आगे चप्पर चप्पर मुंह लाई ला दियो। अर जे ना सुधरा तो बुआ, थारी तो जिंदगी बर्बाद ही, बी पराई जामेड़ी की और जिंदगी बर्बाद हो जावार। किन्ने टोरवार फेर बीने, ना आगे की रेवार, ना पीछे की रेवार। अर वो तो गौ हत्या बरगी, बींग माँ बाप कोनी छोरी के, क्यां के लागार बा। देख भाई, तन्ने मेरी बातां घणी खारी लागी भी मेरे छोरा को रिश्तो कोनी होण दियो, लेकिन भाई, मैं तन्ने अभी भी यां कहूँ भी पहला छोरा ने सुधार दे, बीने समझा, बीने कोई दवाई पाणी दिरा, फिर बींगो ब्याह करी, वो जद सुधर जाए। बुआ, थे जमा सही करे जो करे है। अर थे ही समझ जाओ बुआ। ठीक है, ठीक है, अब मैं जाऊं। राम राम।